तुम दोनों बहन कर क्या रहे हो? ओए। हम दोनों हाँ। पूजा के तैयारी करत हन। पूजा? पूजा हा, पूजा के तैयारी पूजा हा, पूजा के तैयारी करत हे संगवारी हो। हमन हा आज हमर घर में सत्यनारायण के कथा रखा हवन, जस्ट because हमन हा तीर्थ यात्रा से आए हवन। ओके। अउ ये कहाँ से आए? दीदी है ना, एक गांव से आए? त सबो जन मिल के करत हन ना। हाँ। हाँ। तो संगवारी हो, एमन आए तीर्थ यात्रा से। एमन नहीं, सबो झन। त एमन करात हे सत्यनारायण के पूजा, गीता अउ पूजा। अउ हमन तो आए हन, कहाँ गे रहेन हमन, कहाँ गे रहेन दादा, कहाँ गे रहेन? हमन गे रहेन संगवारी हो विदेश। कहाँ गे रहेन? विदेश। विदेश गे रहेन, साउथ इंडिया गे रहेन। विदेश गे रहेन हमन, तुमन गे रहे साउथ इंडिया। एकर से ते करिया हो गया, तुमन पूजा करा। मैं गे रहेंव संगवारी हो साउथ अफ्रीका, एकर सेती वही कलर हो गया मोर। तो चलो फिर तुमन बनाओ, एती देखो तो एक बार दोनों झन। मैं ब्लॉग भी बनाऊँ अभी। एती देख ना, ओए, वैसने वाला मत करना, हाथ लाओ, काम करे वाला करना। नहीं, काम करे वाला। हाँ, एती देखना बस। रुक जाए, अब एक ठन फोटो।